न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आगू बाढ़बो अउ खबर मन ला विस्तार ले देखबो। आज आप मन ला हमन अइसे व्यक्ति ले मिलाबो, जेन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अतका बड़े फैन हे, जेन ह सूरजपुर ले पैदल बिलासपुर रायपुर होत दिल्ली तक जाही अउ नरेंद्र मोदी ले मिलही। बता दन के सूरजपुर जिला के गांव सोहालपुर निवासी राजीव कुमार राजवाड़े ह हाथ म तिरंगा झंडा लिए पैदल 10 अगस्त के दिल्ली रवाना होहे। राजीव ह बताइस के नरेंद्र मोदी ले मिले के मोर सपना हे। ओहा सोचत रहिस के अइसे का करव जेकर ले नरेंद्र मोदी ले मिल सकव। फेर अउ का, तिरंगा झंडा लिहिस अउ निकल गे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले मिले। अब देखे वाला बात होही के का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगढ़ के सूरजपुर जिला के गांव सोहालपुर निवासी राजीव कुमार राजवाड़े ले मिलही के नहीं। मेरे को मोदी जी से मिलना है दिल्ली, तो मैं अंबिकापुर से वही 10 तारीख को निकला हूँ और फिर बिलासपुर रायपुर होते हुए फिर मैं दिल्ली के लिए रवाना हूँ। मतलब उनसे एक मिलने का मेरा सपना ही था, ध्येय था। तो मैंने सोचा कि ऐसा क्या किया जाए कि उनसे मिल पाऊँ। तो मेरे माइंड में चला, बहुत दिन से कुछ अचीव नहीं कर पाया था, ऐसा काम करना था कि लोग हमेशा मुझे याद रखें। अच्छा। मैंने तिरंगा झंडा लिया और निकल गया वहाँ से। बिल्कुल, वो दिल के बहुत अच्छे हैं। उनको अगर लगेगा कि तो कोई मुझसे उतनी दूर से मिलने आया तो ज़रूर मिलेगा।